राजधानी के इंडोर स्टेडियम म होइस पंचायत संस्थान के प्रतिनिधि मन के सम्मेलन। राजधानी के इंडोर स्टेडियम म होइस पंचायत संस्थान के प्रतिनिधि मन के सम्मेलन। मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष अउ पंचायत मंत्री मन होइन शामिल। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राजधानी रायपुर में आयोजित पंचायती संघ के सचिव के सम्मान समारोह में शामिल होइन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि पंचायत संस्था से देश में और प्रदेश में ग्रामीण स्तर में विकास के कार्य ला तेज गति से लागू करे में निश्चित रूप से मदद मिलथे। उनकर कहना रिहिसे कि वो खुद भी 5 साल निर्विरोध सरपंच निर्वाचित होकर के अपन जशपुर क्षेत्र के गंवई गांव में विकास के काम कर चुके हैं। एखर सेती उनला पंचायत संस्था के महत्व के बारे में निश्चित रूप से अच्छा जानकारी हवय। ये कार्यक्रम में विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह किहिन कि पंचायत मन के संस्था से ही छत्तीसगढ़ के ग्रामीण क्षेत्र में कृषि और उद्योग के विस्तार होवत हे। वहीं उप मुख्यमंत्री और पंचायत तथा ग्रामीण विकास मंत्री विजय शर्मा ह किहिन कि छत्तीसगढ़ में भाजपा के सरकार बनते ही पंचायत संस्था के प्रतिनिधि मन के सभी मांगों पर गंभीरता से विचार करे जात हे। उनकर कहना रिहिसे कि पंचायत के प्रतिनिधि मन के शासकीकरण करे के मांगों पर भी विचार करे बर एक समिति के गठन जल्द करे जाही। ये कार्यक्रम में दुर्ग के सांसद विजय बघेल समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।